हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। मैया की जय। तो देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य अउ मइनसे मन के गुरु व्यास महाराज। तो राक्षस गुरु बने हे ते काबर बने हे? ये राक्षस मन के उद्धार हो जाए। त अच्छा मार्ग बताए कोन ह? शुक्लाचार्य महाराज। गुरु कभी गलत नहीं हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई गुरु हो, ओला गुरु कहाथन ना, तो सतमार्ग के बात बताही तो। बेटा हो, भगवान के आराधना करव, तपस्या अर्जन करव, तपस्या करबे त भगवान फल के प्राप्ति देथे। कृपा करव, भगवान के आराधना करव। सब राक्षस होही तेला शुक्लाचार्य हा भगवान के आराधना करे बर कहे रहे, लेकिन एमन बर ला पाए अउ अंते तंते करे त मर। अंते तंते करे बर कहे रिहिस का ओहा? गुरु ह। तपस्या कर, फल अर्जन कर, अउ कर्म अच्छा बन जाही, त देवता संग तोरो पूजा होही। बाप तो एके ठन हे, भले दई दू ठन, लेकिन एके खून के, हाँ, तहू मन बने हो। देवता मन के जइसे पूजा होथे, तइसे तोरो पूजा हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो हेग्रीव नाम के राक्षस रिहिस ना, तेला शुक्लाचार्य कथे आदि शक्ति के आराधना कर, माता के आराधना कर। काबर? अरे दुनिया ला तो उही चलात हे। ये ब्रह्मा, विष्णु, महेश, ये तीनों ला जन्म देने वाले उही हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकरे आराधना कर, तो दुर्गा जी के आराधना करे लगे। कोन? हेग्रीव नाम के राक्षस। तो हेग्रीव के ओकर मुंह कइसे रिहिसे? घोड़ा मुंह सही। अतका हम मइनसे असन, अउ ये पारा घोड़ा मुंह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, घोड़ा मुंह के रिहिस हो, अब माता के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा जी के आराधना में लीन हो गे वो। ता, ऐ नहीं? शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों? आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों? जिस पे तुम्हारा हाथ, वो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों? जिस पे तुम्हारा हाथ, वो दुख पाए क्यों? शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आराधना करे लगे हयग्रीव। अब तपस्या चाहे कोई भी करे, चाहे राक्षस हो, देवता हो, मइनसे हो, चाहे पशु पक्षी हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ओकर आराधना ल पूरा करथे। हव, पशु पक्षी मन घलोक नाम जाप करिन ना, तो भगवान ओकरो बर दया कर दिस गा। महाभारत जब होत रिहिस नी, त एक ठन हाथी के, हव, घंटा ह टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काबर टूटिस? भगवान के कृपा से। हव, महाभारत लड़ाई चलत रहिस त अर्जुन बाण चलात हे, उहाँ तो कई ठन बाण चलत हे, दुश्मन डहर ले, कौरव मन डहर ले, फेर पांडव डहर ले, उहाँ बड़े-बड़े धनुर्धारी जी, एक ठन तरकस ले बाण निकाले, धनुष में चढ़ाए 10 बाण, अउ धनुष से बाहर निकले ना, त 1,00,000 बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे वीर रिहिन उहाँ। एक ठन बाण तरकस ले निकाले, अउ धनुष में चढ़े त 10 बाण, अउ धनुष ले निकले नी त 1,00,000 बाण। बादर नी दिखे, अइसने बाण के बरसा। उहाँ एक झन भरदा चिरई हा, अभी जोताए हे ना खेत ह, त ढेला ढेला म लुकाथे वो, ओला भरदा चिरई कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो गर्भवती रहा, भरदा चिरई। अब वो अतका लड़ाई होत हे, ती डहर ले उड़ात जात रहा। अर्जुन के बाण चलिस नी, त बाण घूमत हे ददा, बोय, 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 बोय। हे नी, बाण ह, बोले बता दे, बाण घूमत हे कहि। अइसे बाण घूमत हे, त छुरी कांड़ के कोर में ओकर गर्भ फट गे। हाँ, परिस नी, त चिरिया उड़ात रहय त गर्भवती रहय, त ओकर गर्भ फट गे, अउ फटिस नी, त ओ गर्भवती रहय त अंडा ह गिर गे उहचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भरदर चिरई के अंडा गिर गे, अउ उहाँ लहू के नंदिया बोहात हे दादा, कतको ल मारत हे, त लहू के नंदिया बोहात, त ओ लहू बोहात रहय, भरदर चिरई ऊपर गिर गे, प्रभु, मोर वंश नाश हो जाही, कृपा कर देते। भगवान के आराधना करे लग गे। कोन ह? ओ भरदर चिरई। इहाँ बड़े-बड़े जीव मन नी बाँचत हे, ते मोर अंडा काला बाँचही? त, हव, इकर तो होइस गा, ओ अंडा कहाँ हे त? हाँ, उहचे गिरे रहिस ओ भरदर चिरई के अंडा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन हमन हाँस डारे, हमन कीर्तन ले निकलत रहन धनोरा ले, अउ धनोरा ले अंडा आए रहन, तब हाँ, फोन करिन, कहे, "ए, नरेश बेंजो वाला आय नी, मोट डांट।" हाँ, एकरे चेला हे, वो गुरु हे। त नरेश, हाँ, गुरुजी अभी शीतकालीन छुट्टी हे तब आए। हाँ, आते गुरुजी कही त, वो मोट मोट हे छेवा लमन ते मन गुरुजी हेडमास्टर। त मोरो मास्टर हे, मोला सिखोय बर वो मन आथे समय समय में। हाँ, हाँ, बेंजो वेंजो बजा देथे। त शीतकालीन छुट्टी हे तब पेल दे हे बेचारा मन, छुट्टी नहीं रही त कहाँ। हाँ, हमन तो पढ़े लिखे मन ला समझात हन, ओमन तो एको अक्षर नहीं पढ़े, तेला समझात हन हमन। अनार के आंचल अइसे ली, अइसे कहे। नानमुन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी वो बेंजो बजात हे गुरुजी, हे नी, ओला, ओकर स्कूल ला मान्यता प्राप्त दे हे गुरुजी मन, शिक्षा में आगे हे लइका मन कही त। हाँ, पूरा आथे नहीं वो कलेक्टर मन टेस्ट करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो टेस्ट करे बर ये मन आथे। समय समय में छुट्टी रथे त पेलथे। त हाँ, अब वो गुरुजी हे एक झन अउ ये पार वाला ते हा कन्या शाला के, हाँ, पूरा निरीक्षण करथे वो सब चीज। हाँ, फेर यूट्यूब घलोक चलाथे मोर कैमरा। हाँ, सीजी स्टूडियो कहिके समय समय में पेल देथे गुरुजी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब ओला जानते हो चिमटा वाला, अउ रात भर नहीं सुते। अच्छा सुते ल धरबे ततकी जान मुसरिया मार बइठे रथे। फेर वो कोन जनी का करथे दादा। प्रेम से बोल राधा। इंचे सुतथे वो हद से बजात रही, अउ अच्छा संगीत चलही ततकी जान। तुमन देखत रहू एला, देखू अंदाज में। हम एकर मारे हलाकान हो गया। अउ रात भर जागथे, अउ मंच में सुतथे, त ओकरे बर लाने होने लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। माता के आराधना करे ला हयग्रीव नाम के राक्षस रहय। ते माता के आराधना करिस तो प्रगट होगे माता जी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हयग्रीव, का वरदान चाहिए बोल। कहे लगे, माँ मैं त्रिलोक विजेता बन जाहूँ। हे नी? हाँ, कहे लगे तथास्तु, जा। अउ इच्छा हे? कथे हव, मैं मरंव झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लोक नाम मृत्यु लोक हे, मरना च पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिही महाकाली बनथंव, हे नी? हाँ, मिही सृजन करथंव, मिही पालन पोषण करथंव, अउ मिही मुक्ति प्रदान करथंव। कइसे? अभी लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, हाँ, तोला बनना च पड़ही। हाँ, मरना च पड़ही, ये जगह उसने जगह हे। लोक के नाम मृत्यु लोक हे। इहाँ जनम लेथे ते मरथे, अउ जनम धरे त मरे चला लागे। त मैं अतका तपस्या कर, हाँ, कतको तपस्या करस गा, लेकिन मरबे, मरना सबले सत्य हे। त एक काम कर माँ, कइसे? हयग्रीव के हाथ में मोर मौत होय, हे नी? मैं हयग्रीव हों ना? हाँ, तो हयग्रीव के हाथ में ही मोर मौत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता कथे तथास्तु, जा, वरदान ल ते मांगत हस, वो देने वाला ज्यादा ज्ञानवान नहीं होते। कइसे? हिरण्यकश्यप उसने वरदान मांगे रहिसे, न धरती मरों, न आकाश में, न भीतरी में, न बहिर में, न देवता मारे, न जानवर, न मइनसे कहा। ब्रह्मा कथे तथास्तु, जा। हे नी, ओकरो दिमाग हे ओकर का, तो वरदान दे हे तोले ज्यादा दिमाग वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हिरण्यकश्यप, हाँ, मैं तो नी मरंव कहिके अत्याचारी ल बढ़ा दिस। भगवान अइसे जनम धरिस, त आधा बघवा, आधा मइनसे कहात देवता। अउ टाप ले धरिस ओला गा। कहाँ? बीच में डेरोठी में। वाह, मैं वरदान पाए हंव गा, कहाँ मरहूँ कहा। हाँ, का वरदान पाए हस? न धरती मरों, न आकाश में, त अभी कहाँ हस? मैं तो तोर कोरा म हंव, कोरा म झन मरों कहे। कइसे? पहला वरदान कैंसिल किहिस भगवान। दूसरा वरदान, न भीतरी मरों न बहिर में, त ओला चौखट में धर रहा। कते कर हवा? ये तो बीच हे दादा। हाँ, एला बहिर कहात न भीतरी कहात, वो डेरोठी म धर दे। दूसरा वरदान कैंसिल। तीसरा वरदान का पायस रे? न देवता मारे, न जानवर, न मइनसे, त मोला देख मैं का आंव तेला। त अतका बघवा, ये दहल देवता कहा चाहे मइनसे। ते तो मिंझरा वाला, हाँ, मिंझरा म झन मरों कहे। कइसे? परपल चीर दिस, पोटल चीर दिस, आप ही रहता है कहे के मर गे बेचारा। कइसे? त भगवान ले ज्यादा दिमाग मत लगा। हे नी? ये कथा म आथन ना, त इहाँ दिमाग लगाबे त नी पास भक्ति ला। मन क्रम बचन छाड़ चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। भगवान के कथा श्रवण करत हव ना, त ओमे ज्ञान, हाँ, ज्ञान बधारबे ते नी चले। हाँ, वो दीन भाव से भगवान के कथा श्रवण करबे, तब वो भक्ति प्रदान होथे। भगवान कर ज्ञान कहाँ चलही? हे नी, बड़े-बड़े ज्ञानी रहिन ते मन नी चल सकिन, त हमर तुंहर असन मन चलबो? त एकर कर दीन भाव से, प्रभु, ते कृपा करत हस, तिही ल बोलत हन, हे नी, अउ तोर कृपा होगे त हमन सुनत हन। ए भाव रही तब कथा समझ आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हयग्रीव कहे लगे, हयग्रीव के हाथ में ही मोर मौत हो। माता जी कथे तथास्तु, जा। ये अब मोला मारने वाला नहीं हे, मोर असन दुनिया म अउ कोन हे? मोरे छह हे, घोड़ा मुंह सही हे। अब ये धार मइनसे कहा, चाहे राक्षस कहा, अइसे कहा, मीच मोला थोरे मारे सकहूं। ये दे, हयग्रीव ही मोला मार सकथे, अउ दुनिया म अउ कोई मोला परास्त नहीं कर सके कहिके अतका अत्याचारी बढ़ गे, तो इंद्रासन ल छीन डारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रासन ल छीनिस, संतुष्टि नहीं मिलिस। हाँ, पद ह, कोई चीज के प्राप्ति होत रथे ना, त मन में अउ तृष्णा जागत रथे। कइसे? ये दे ल अउ कमा डारतेंव। रबी फसल बोबे तहन, अउ बो देतेंव का दू चार एकड़ ल, बरसा ल बने होइस। तृष्णा बाढ़त हे। देख, कोई चीज में पइसा लगा दे, ओमे फायदा होगे ना, त ओमे अउ लगाथे आदमी, अउ मिल जाव ता। सट्टा ह उसने तो जुआ खेलबे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, झंडा हे, मुंडा हे, कहे, मड़ई में सब मरत रथे। हाँ, एक घांव 50 रुपया जीतही, अरे जीते हंव रे कही, फेर लगा दिही, 5000 जीत गे, अउ लगाहूं, हार गे। वो 50 रुपया घलोक चल देथे। वो तोरेच नइ होय ना, वो जुआ काकरो को। हाँ, जुआ किसी का न हुआ। हे नी, बड़े-बड़े मन, पांचों पांडव मन हा द्रौपदी असन ल हार गे। कइसे? हे नी, 12 बरस बनवास, 1 बरस अज्ञातवास भोगना पड़ गे, त उसने मन हा हार गे, त हमन 2-4 एकड़ वाला मन हा टिकबे। कइसे? 50,000 धर डारे, तहन बड़ भारी भोंगा चल देस का? वो जुआ अइसे गद्दी हे, ओमे जे लत लग गे ना, त ओकर बबा नइ बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। एके झन जुआरी अइसे हे, जेहा इंद्र के पद ल पा गे। इंद्र के पद ल पाइस जुआ खेल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जुआ खेलिस, ओमे पइसा कमाइस, अउ पइसा कमाइस तेला, हाँ, वो अपन प्रेमिका बर एक ठन हार ले डारिस गा, हार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हार लिस, अउ हार ल धर के जात रहय ओकर प्रेमिका करा, हे नी? अइसे हपट के गिरिस ते मरे के लइक हो गे। वो सोच डारिस, भाई के नइ बांचंव मैं, मैं मरहूं त कइसे करंव, मैं माला ल त मैं ओकर कर लेगे नइ सकंव, त कोन ला अर्पण कर दंव? शिव जी के नाम ले छोड़ दिस ओ माला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन प्रेमिका बर माला धर रहिसे, वो जुआ खेलिस, जुआ। अउ जुआ खेलिस तेमे पइसा कमाइस तेकर अपन प्रेमिका बर माला लिस गा। अब माला लेके जात रहय ते अइसे हपट के गिरिस, ते मरे के गति म आ गे। वो समझ गे, बस अब मैं नइ बांचंव, मैं मरहूं। त ये माला ला त मैं ओकर कर नइ पहुंचा सकंव, त कइसे करंव? त शिव जी के नाम से, मालिक, अब मैं अतका गलत काम करे हंव, हे नी? लेकिन ये माला ल तोला अर्पण करत हंव, मोला मरना तो हे कहिके, ओकरे नाम से ओम नमः शिवाय किहिस अउ मर गे गा। माला ल भगवान ला सौंप दिस। ये चित्रगुप्त कर यमराज बइठे रहय, चित्रगुप्त ल कथे, "चित्रगुप्त, काय? का पाप करे?" "वाह, जीवन में अइसे एको ठन पाप नइ हे महाराज, जेला नइ करे हों।" "त देख तो एको ठन पुण्य करवा, ये तो पापे पाप करे हे। एको ठन, अरे एको कनी झांक के देख।" त मरे के पहिली 1 मिनट में वो पुण्य करे रहय का, अपन प्रेमिका बर माला धर रहिस तेला शिव जी ल अर्पण कर दे रहय। ये त का पुण्य करे हे? कथे, "एके ठन पुण्य करे हे, माला ले रहिस अपन प्रेमिका बर, तेला शिव जी के नाम से अर्पण कर दिस अउ मर गे।" अइसे किहिस यमराज कथे, "बस बा, एला हमन कहीं नइ कर सकन ददा।" वो ओतकीच करिस नहीं तेमे वहा, हाँ, देवलोक जही हे। हाँ, त का पद मिलही? कथे, "इंद्र के पद मिलही ओला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, शिव जी बर मरत मरत वो माला ला ओम नमः शिवाय कहिके शिव जी ला अर्पण कर दिस ना, ततकी म ओला इंद्र के पद ह मिल गे। नानमुन हे। कइसे? हाँ। कुबेर बना दिस एक झन ला, शंकर जी। ए बड़ा दयालु देवता हे गा, एक लोटा जल समस्या के हल। वो जल ला चढ़ात हते त बड़ पुण्य के बात। त एक झन अपन कुर्ता लेस के अंजोर कर दिस मंदिर ला, अउ चोट्टा हे वो। गुणनिधि नाम के ब्राह्मण रहिस हे। हाँ, अउ गुणनिधि नाम के ब्राह्मण रहिस हे, ब्राह्मण घर जनम जरूर धरिस, लेकिन अतका पन अत्याचारी होगे, वो चोट्टा च लबरा होगे। कथा पुराण नइ जाने। हाँ, ओकर ददा धक्का मार के निकाल दे, "चल, बाम्हन घर जनम धरे तो कहा, खाली चोरी चकारी करथस, दुनिया हमला का समझही? चल, मोर घर में रहे के योग्य नइ हस।" ओला निकाल दिस, भूख प्यास में अतका त्रस्त होगे, त शिवरात्रि के दिन शिवालय में पहुंचिस ओ। ओ, भोग लगाए रहय सब गा, भगवान ला मेवा मिष्ठान, ये देखिस एकर मुंह में पानी आगे, "कइसे करों भगवान? अइसने मांगहूं त मोला दे नहीं, काबर ए गांव के मन मोला निकाल दे।" तब कइसे करों? कथे, "सुतन दे, तहन चोराहूं सबो ला," किहिस। सब झन आधा रात के सुतिन गा, अउ सुतिन तब दिया बुझा गे, अंधियार हो गे। अउ अंधियार हो गे त कइसे करंव? त कुरता ल चीरिस अपन कुरता ल, अउ कुरता ल चीर दिस, अउ ओला बारिस, अउ ओकरे अंजोर में गिस गा, सुते रहय तेला नहकत डहकत। अउ प्रसाद ल धरिस, हाँ, अउ वो अंजोर करिस मंदिर ल ना, हाँ, त दिखिस तब सबो प्रसाद ल धरिस, अउ वो चेंदरा जलत रहय तेला छोड़ दिस। वापसी म आत तहन एक झन सुते रहय, तेकर ऊपर हड़बड़ा गे। त हड़बड़ाइस तहन कथे, "चोर, चोर, चोर।" ये तो, त इतना मारिस, ओला मरत ले मार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधियार में गा, मरत ले, अब जेकर ल पाइस तेकर ल मार, मरी गे बेचारा। मर गे त मुक्ति मिल गे, हइ नी? शिव जी कहे लगे, "बेटा, अरे तोर अपन वस्त्र ल फाड़ के ते मोर शिवाला ल अंजोर करे रे, जा तोला कुबेर के खजाना दे देंव।" ओला कुबेर बना दिस ओला भगवान, नानमुन दयालु हे, हइ नी? एक ठन दिया बारबे तेमे कतका पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन कुर्ता ला बार दिस, अंजोर कर दिस एक कनी बार, तेला कुबेर बना दिस। अउ हमन भगवान के दरबार में रोज दिया बारत हन। कतका पुण्य हे, सोच ना। वह देवलोक जहू तुमन अगले साल, मैं बता देत हंव, भगवान के पूजा करबे तेमे कतका पावर हे। देख, नान नान चीज में अतका बड़ पद ला दे दिस, त हमन तो 2-3 साल हो गे कथा सुनत हन, रोज दिया बत्ती करत हन, भगवान के आराधना करत हन, कतका पुण्य मिलही। कइसे? आदमी अपन आप में कमजोर मत बनव। हाँ, अपन आप में गर्व होना चाहिए कि भगवान के हम दर्शन करत हन। परशुराम मातृ हत्या करे रिहिस, पर साल कथा बताए रहेंव। कइसे? अउ दर्शन, केवल राम के दर्शन करिस ततकी मातृ हत्या ओकर कट गे। त कतको बड़ पाप करे रहिते, भगवान के शरण में आत हस ना, त ओकर निवारण हो जाथे। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। कइसे? ओकर शरण में आगे मतलब पाप के नाश हो जाथे। दादा, ये पावर, ये जगह के महत्व हे। अभी कथा सुने ला हो ना, हाँ, कई ठन पाप करे हो ते मन ह सब। हाँ, घर वाला के पैसा चुराए हे, कई झन खुश हो जाथे, मैं बाजार के दिन चोरा रहे हूँ। लक्ष्मी बनव, लक्ष्मी। हाँ, ये हाथ ला खराब नहीं करना। अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, हरो नहीं। कइसे? लक्ष्मी हो। कई झन सोच में पर गे, मैं हरों कि नहीं हों दाई। दू दी चार रद्दा म चलत हस त कहाँ लक्ष्मी बनबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन सोच में लक्ष्मी, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। शादी बर बिहाव हो कथे त कलश नहीं राखथे हो। या। हव कहत हे, तुमन उंडाए हो? अभी बिहावे नहीं होए हो, तमाशा करत हे। अब शादी होही त उंडाहू तुमन। अब उंडाए ते मन कहीं नहीं कहत हे, ये शादी नहीं होए ते मन, हव। अब तुही मन उंडाए हो, है नहीं? अब देखे हन कहत हे गा नोनी मन, हव, हमर भौजी मन आही त उंडाई नहीं कही। त कलश राखे रहिथे, नहीं ले बेटी उंडा, जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वह 17 झन ल बनात रहिबे त उंडाते थोरे रहिबे दादा। बना कथे तेन उंडाए, वो त उंडा डारे, के घलो उंडाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गृह लक्ष्मी तोला माने हे, खंडहर हे ते महल बना, 2 पैसा हे ते 4 पैसा बना। कइसे? तोर हाथ के रांधे गढ़े पूरे। जब ले हमर बहू आहे बहिनी, हमर घर धरता धरत परता परत हे, अतका नहीं कही त कोनो मतलब हे? तोर शादी हो काय से? दई ददा ल छोड़े, भई बंध ल छोड़े, गांव भर के नाता रिश्ता ल तोड़ डारे। अउ एक झन बर शादी हो काय, अउ वो घर में तोर नाम नहीं चली त कोनो मतलब हे का? शादी होय से तोर नाम चले, जब ले हमर बहू आहे बहिनी, ये कइसे? लक्ष्मी बनव, तोर हाथ के पूरे रांधे गढ़े। हव, हाथ ला खराब मत करो, त कहाँ पाबे? कई झन तो चोट्टी, चोट्टी। हमर गांव मन तुमन ला नहीं कहंव दाई हो, घर वाला फुल पैंट ला हेर के टांग दिस ते 500 गायब। कहाँ हे मैं 500 रे? कथे, हमन नहीं जानन तोर लंदरा फंदरा ला। अउ लंदर फंदर उही करे हे। अरे ते त लक्ष्मी अस गा, सबो पैसा ल हेर के राख दे ओकर, कहीं कही का? एला राखत हंव अउ कमा ले। ओकरे बर तो तोला लाने। त 2 पैसा बर ए हाथ ल खराब नहीं करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पर धन ला तो बिल्कुल हाथ में मत लगा। दूसरा के धन हे, ओला बिल्कुल अइसे रपोटे वाला काम नहीं, ओकर भाग के वो। वो ते रखबे ना, तोला घाटा दिही, मैं बता देत। हाँ, 50 रुपया झलोक धर लेथस, त तो 100 रुपया घाटा हो जाही। दूसरा किस्मत के ला हमन का करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो प्राप्त है वही पर्याप्त है। जीवन में संतोष धन सबले बड़े धन। गौ धन, गज धन, बाज धन और रतन धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। मन में संतोष राखव, जो प्राप्त हो गए वही पर्याप्त है। अतका समझ गए ना तो जीवन में शांति आ गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो जीवन में शांति लाना है ना, तो जो में जियत हव, जेमे ही जीवन यापन करत हव, उही ल अपन पूरा धन मान के शांति से जीवन, हाँ, बिताबे ना, ओकर ले बड़े अउ संतोष धन नहीं। हमन कई जगह जाथन, बड़े बड़े सेठ मन घर, बने बने रथो सेठानी, कथे काला बने बने बाबा, ये जब ले अजरहा मोला लाने बिहाव करके पैसा कमाए मरत हे। का मतलब? पइसा के साथ दिही, पत्नी तोर साथे में नहीं, पत्नी के आत्मा संतोष नहीं हे, तब गृहस्थी अच्छा हे का? नहीं। त केवल धन ह काम नहीं आय, घर में सुमति ल बना के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हेगुरी के मन में लालच आ गे, हाँ, अइसे काम करहूं ना, त दुनिया मोला कोई जीते मत सके कहिके एक दिन ब्रह्मलोक चल दिस। अब ब्रह्मलोक में ब्रह्मा जी बइठे रहय त ओकर हाथ में वेद रहय। हाँ, उठाइस फरसा ब्रह्मलोक में कचारिस ना, त ब्रह्मा के आसन डोलिस त वेद ह गिर गे गा। अब वेद ह गिरत रहय तेला मुंह ल फारिस अउ झिके लग गे हवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के हाथ से वेद ह गिरत हे, तेला घोड़ा ह, हेगरीव घोड़ा मुंह तो हे, अउ अइसे, हाँ, हिनहिनाइस अउ तिरिस गा, त वेद ह ओकर गर्भ में चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा के हाथ से वेद ह छीन गे, त कते पंडित वेद पुराण पढ़ही? सब भुला गे, साधु संत मन जग हवन करना भूल गे। वेदे हे तब तो एकर सार हे। अब वेद रही तब हमन जीबो, वेद रही तब ओकर पूजा पाठ करबो, वेद रही तब वेद मंत्र के उच्चारण होही। कइसे? अब ओला ग्रहण कर दिस ओ राक्षस हे ना, जतका पंडित साधु रहन सब भुला गे कथा भागवत। त गा ये जग अंधियार हो गे, अधर्म में फंस गे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ब्रह्मा त्राहि त्राहि हो गे, हे भगवान, ये दुनिया ध्वस्त हो जाही, एकरे भक्ति से तो दुनिया चलत हे, हर जीव शांति मिलत हे, अब वेदे नहीं रही तब कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विष्णु जी कर पहुंचे लग गे, सब देवता मन शिव जी ल गोहराए लग गे।